गोपाल कृष्ण भगवान की, जगद्गुरु सेवालाल भगवान की, जगदंबे मातोसरी की, देवतुल्य वसंतराव नाईक की। सगुण। मारे प्यारे भाइयों, सुरुवात मध्ये मी सिंधी शब्द में आपणे समोर एक निवेदन करेवाळो छूं। देखो, ई जे कार्यक्रम छ, ई प्रॉपर पैठण तालुका माई एक डुंगरे कोपराम जांभळीवाडी करन तांडो छ। ये तांडे माईती आणि हमारे तालुका माई ये पेलो कार्यक्रम हमारे SK TV वाळे, हमारे कैलास भाऊ राठोड, बीड जिल्हारे, या आता प्रॉपर मला तांडे कार्यक्रम सुरुवाती यूट्यूब कार्यक्रम देरो छूं। तर सुरुवातीन ये मारे नगर वस्तीर लोक, मार जमे पै पामण, मारी याडी भेनो, सेर चरण या गाडी नतमस्तक वेतानी आगेर विषय सुरुवात करू छूं। तर लाला, आपण सुरुवातीन के लागे, सेवा भाया तरी शक्ती अजब ख्याली छ। सेवा भाया शक्ती अजब ख्याली। तर सेवा भाया कुण छ? ई आपण जाणे करता आपण पेली कॅसेट सुद्धा विषय नित्य आहे। कथानी भजन केच। ए आजो रे आजो सेवादास माऊली। बाबू रे नामा सावली। तुझे लो रखवाली रे डोसीवाली बोली हरी रे। कटाई भजन में केच, आजो रे प्रभु सेवादास माऊली। प्रभु रे रेडो तार हमारे पर सावली। वा, वा, वा। तू सेरो रखवाली वेंडे शिवारी छई बोली। प्रभु रे पवराम रमगो पावली। पावली। वा, वा, वा। याडी सामका उमरीम जोडगी पावली, उमरीम जोडगी। पावली। करतानी हमारे कार्यक्रमेम आता है, हमारे हरिभक्त परायण विष्णु जाधव महाराज समिति 101 रुपया देने के धन्यवाद, धन्यवाद। ओरे बरोबर पुण्यारूपी हमारे मानसिंग भाऊ चव्हाण, हा, लीलाबाई मानसिंग चव्हाण, एनो सामू सुद्धा 101 रुपया देने के धन्यवाद, धन्यवाद। आजो रे, आजो रे। ए प्रभु रे। आवडी बारकी उमरे माई बापेर लकडी वठान जंगले माई चलेगो। नंदा भिका असे मोठे मोठे आपणे सवंगडी सोबत लेताणी जंगले माई धुडेरो शिरा बणायो। आणि वर शक्ती अतरी महान छ, वो शक्तीर आपणे वर्णन करतो आहे, वर्णन करतो। हा, करतानी हमारे पैठण तालुका बिडकी सर्कल रे लाइनमैन बोमले साहेब, एनो सामू सुद्धा कार्यक्रमेम 101 रुपया देणगी आव। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायास वस्तू छ, जाणे तो देव छ, नहीं तो पण तम न माने तो देव छेडी देव। आणि संत प्रमाणे केलेल छ, देव भावाचा भुकेला, हाची दुष्काळ तयाला। देव भावेर भूक भावेरो। पण राज कार्य कोणी कीधो? हरी रे लकडी री चोट मारो। ए हरी रे। करतानी हमारे भतीजो हरिभक्त परायण तुकाराम महाराज जांभळीवाडी, वडू सुद्धा कॅसेट वेवाळी छ, वडू सामू 21 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। केर विषय छ मारे प्यारे भाइयो, सेवादास महाराज काळे भाटाप, काळे भाटाप हाते मार लकडी वजायो। आणि वर माईती आवाज केर काढो? नगारार आवाज काढो। तर वो नगारा के लागो, सेवा भाया, तोन काई दूं? कोणी काई? आणि आबेर नगारा कोला प्रकाश महाराज? आबेर नगारा वाद्य छ, आबडी थबडी गुल्याची पापडी, धमक लाडून तेल पाडू। चार कोळ्या। मारे प्यारे भाइयो, पण नगारा वाजा सेवा भायाचा, वाजा सेवा भायारो। कथानी पुण्यारूपी हमारो गोविंद जाधव, एणो सामू 21 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद सर। वत्रास कोणी? प्रभु रे बाला गोपाल ना तू। हरी रे भजन बोलायो। बाल गोपाल शिरा खरायो। आपणेन परभाती 5 किलो शिरा बणायन आचारी लगावणो पडो। सेवा भाया, उ शिरा धुडेर माई पाणी घालो आणि हाते माई ढोचरा लकडीती घोटताणी उ शिरा बाल गोपाळेन खरायो। आवडी ताकद, आवडी शक्ती ओ बापू रामेर माई, बापू रे। कोण अवतारी पुरुष, कसा अवतारी पुरुष? करताणी ओ प्रभु चरणी प्रार्थना करू छूं, हे भगवान। हरी रे हाता जोडू पगू पडू। प्रभु रे, मिटा धरे जीवारी प्यास। हरी रे, करो बिना पूर्ण मारो बेलीला। कथन चालू कार्यक्रम पण, हा, खूप काही मंडळी आनंदित छ। हा, खूप काही मंडळी आनंदित छ। माती नानक्या साडू, मुक्काम गाडीवाड तांडा, कल्याणराव राठोड आणि वणु घरेर धर्मपत्नी हमार साळी निर्मलाबाई राठोड आणि ओर मोठो सुपुत्र police head constable Mumbai, ए तिन्ही मा बेटा सामुती 501 रुपया देणगी आव, धन्यवाद। ओर बरोबर हमारो भतीजो पुनारूपी प्रकाश दयालाल राठोड ए सामुती 101 रुपया देणगी आव, धन्यवाद, धन्यवाद। आणि ओर बरोबर उत्कृष्ट असो ढोलकी वजायवाळो हमारे किरण भाऊ राठोड, मुक्काम वाघी, तालुका जिंतूर। ओर नंतर हमारे भाई देवीदास यादव, ई मार माशीरो बेटा, हम भाई भाई, आणि मारो दुसरो नंबर झिलकरवाळो लालचंद उत्तम राठोड, ये तिन्ही हमारे प्रेम सिंग महाराज सामुती 501 रुपया देणगी पेश है, धन्यवाद, धन्यवाद। ओर बरोबर, हा, ई मार भतीजो कैलास रामराव राठोड, ये भतीजे 101 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। तर आजो प्रभु सेवादास, मिटा हमारी प्यास। आणि तू हमार रखवाळ, तारे बिना कोई बेली, तारे बिना कोई बेली। का छेनी, वर शक्ती अतरी अफाट छ। काय अफाट शक्ती? कारण दुसरं भजन कसं? बापू तारी शक्ती। गडबड कोनी? देव तारी शक्ती अंगाराम। हा, ओर बरोबर गुलाबराव राठोड, ये हमारे भारती सामुती 101 रुपया देणगी, धन्यवाद। कारण भजन कसं? बापू तारी शक्ती अंगाराम, नंगाराम, वजी भोग भंडाराम। आणि जर आपण भोग लगा देरिया, अन भजिया, ते के ठिकाण केमेच गच गच भरेच रोगेती, खुश वच काय सेवा भोगेती। शक्ती जाणार विय, देव तारी शक्ती। बापू तारी शक्ती। हे धुडेरो शिरा कीदो पानेरो थाळी। जंगले बना मेरी मारो यारोळी। आसो बाजा बजायो बंजारा। जंगलेमा वाजा वजायो मार दिनो आरोळी। काई कीदो? जंगलेमा वाजा वाजो मारो आरोळी। जगदामा नामेरी वत जोडो कवाली। असो गायन कीदो पेलो बंजाराम। असो गायन कीदो पेलो वडेर पानेर थाळी वजायो। काकरीरी झांज प्रभु सेवा वजायो। सखा भिला नंदना सोबत भलायो। असो भजन बोलो देव तारी शक्ती। हमार कन्नड तालुकारे, हमार मोटो जमाई, सुगरबाई आत्माराम पवार, वणोर लाडकी बेटी सुजाता आत्माराम पवार आणि गौरव आत्माराम पवार आणि नेहा आत्माराम पवार, ये ओरे परिवारे सामुती 51 रुपया देणगी दे, मा सेवा भाया सामकी स्वर्गाम सुख रखाडो। करण के हमारे प्यारे भाइयों, देवतारी शक्ती। वडेर पानेर थाळी, काकरीर झांज, भाटारो, असो पेलो बजावाळो एकमेव बंजारा। कोण? जेर नाम छ सेवादास। सेवा करताय दास बणो, दास विना पृथ्वीरो लाल छ, करण ओर नाम सेवालाल छ। करताय सेवालाल। अशी शक्ती निर्माण करावं। अंगारा म्हणजे काई? लिंबू राख दिनो, चिंगरी चिंगरी बणा नाको। लिंबू राणे राखेर शक्ती पर बासिया जेर दिने तो जेर अमृत करताय सारख ताणेन भोजन करायो। पण बालेन धक्को कोण लागो? कथाई कच देवतारी शक्ती। देवतारी शक्ती। कथाई चालू कार्यक्रमे पर अब जाग जाग सेन मालम छ, म भजन बोलेवाळो शिवलाल महाराज, जांभळीवाडी तांडा, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद। तर मन एक मदत रूपेर माई हमार घरे बाई बन क्या नेहमी चहा पी बाटी खोकी उकरस प्रकाश महाराज, पण आज पिसा दे मेलीस। अब मार नाम सेन मालम, पण मार घरे मनक्यार कत नाम केनी मालम छ। करताणी मकनाबाई शिवलाल राठोड, ई मार धर्मपत्नी, मार मोठ बेटी सुगराबाई आत्माराम पवार, दुसरे नंबरे बेटी मार ज्योतिबाई गणेश चव्हाण, तिसरे नंबरे बेटी कविताबाई रवींद्र पवार आणि चौथे नंबरे बेटी सविता विष्णू आडे। हे से चारी पाची मा बेटी सामुती 51 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। कथाई कच देवतारी शक्ती अंगाराम। पण तो हात मारे प्रभु सेवा, हमारो काम कर, हमारो काम। हा, आणि या माई अब एक मिनिटे माई स्वागत कार्यक्रम भी है। हमारे जमाई आत्माराम पवार। हावनी, हावनी। ये हमारे मानसिंग भाऊ चव्हाण, एनो स्वागत करिए। हा, अरे हा। ये मार साळो मानसिंग चव्हाण, ये हमारे भजन गारे छा। ये हमारे स्वागत हमारे मानसिंग भाऊ चव्हाण करिए। सेवालाल महाराज की जय। अशा प्रकारची स्वागत कार्य एक ठिकाणा वेगो आंगेर विषय सुरुवात करेवाळो छु। काय वेळ जास्त लेवाळो कोनी का संत के लागे, जे जे आपणासी ठावे ते इतरांसी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन। ई भजन, भगवंतेर भजन पूजन कसे करता कच समाजेर माई उन्नती घड, विकास घड, कुबुद्धी जाता परमात्मा सुबुद्धी लाव, एक परमात्मारो भजन, परमात्मारो। पछ सेवादासेन हाक मारेर छ। गया वर्षी खूप पाणी पडो, लॉकडाऊन वेगो, पण काई आपल्याला पाणी बरसात कमी छ। पछ का कमी छ करन सेवान एक विनंती करेर छ। वेगो भूमी पर पापेरो भार सेवारे माया। करालिती अवतार। वेगो भूमी पर पापेरो भार सेवारे माया। करालिती अवतार। वेगो धरती तारकन आवडी महान शक्ती छ। पण भूमी पर काही काही पीडा छ, काही काही बाधा छ। एन तू छेटी दबा, छेटी। पाप म्हणजे काई छ? पाप म्हणजे अंधारो आणि पुण्य म्हणजे उजाळो। तर ही पाप अनंत कोटी पाप छ। पाप म्हणजे काई? पाप म्हणजे काई? हत्या करती पापच काई? कोनी। पाप म्हणजे काई? नानक्या मोठे रो रे। सारख्या मोठ्या मर्यादा तू तो। काळरूपी सरकार घालेन जातो। लेला हाते माई घालता महादेवा रे भाया। फेरो भूमी पर पापेरो भार। सेवा भाया, तू लार के लागो तो दिल्ली लावरती दळ लायू। ओ प्रांतेम जन्म लियू। जेर कडे माई पाच पारारी य। कोण सत भगत वळखू करन के लागो। अन हानू कोणी आव करन केतो। हाते माई साठ हाते रासडी अन भुंगळ्यारो सोटा लेताणी आय करन के लागो तो। पण मन कती सेवा भाया दिसारो कोणी। पण एके ठिकाण कच, जत भाव छ, देव छ। ऊज नैया पार लगायो, नैया पार लगाए। म्हणजे काय वेगो? नेमानी धीरे बापू फुला। नीती प्रमाण नेम आणि धर्म बुडगो। हा। धर्म बुडाला, बुडाला। आणि जे तो अच्छे भला वागताणी कररे छा खोटे कर्म। हा, हा। कोणी काही? पछ कुण नगेवाळ छ नैया पार सेवा भाया, करालीची अवतार, करालीची। अवतार। सासू बोडी रो आज मर्यादा तू तो। काय वस्तू तुम्ही राम बो भागो। हे प्रभु, ए रोके करता, ए पापे लगाम लगाए करता। पुन्हा, पुन्हा, पुन्हा पुन्हा सेवा भाया तोडी विनंती कराचा, तू अवतार ल, ये भूमी पर जे वाईट दोष, एन बाजू फेका, बाजू ना। अब हमार कन तो गावडी सुद्धा छेनी। काई? हमार कन गावडी सुद्धा छेनी। हमार कन छेळी बकरी सुद्धा छेनी। घणे मोटो को कुकड़ी रो डार, घणो मोटो को कुकड़ी रो डार। हाल कटाई चालू कार्यक्रमे पर कविता रवि पवार, साक्षी रवि पवार, ए मारे बेटी सामुती आणि पोती सामुत 11 रुपया बहुमान। ओन बरोबर सविता विष्णू आडे आणि श्रेयस विष्णू आडे, बेटी आणि पोतो, एणू सामू सुद्धा 51 रुपया देणगी, धन्यवाद। वेगो भूमी पर पापेरो भार सेवा भाया, तू करालीची अवतार, करालीची अवतार। प्रकाश महाराज दररोज वाट जोरे सारे, पण वो कधी दिसारो कोणी। करताणी काई करा? बारा बारा रे तोन करा विनंती। बार बार तोन हम कराचा विनंती, हमारी पुकार सामळ, हमारे एक छोटो सो कार्य छ, एन साथ दे द साथ। हा, करताणी हमारे साडू, अबे नवीन उत्कृष्ट झिलकरी मेरचंद जाधव, मुक्काम जामेतांडा, एणू सामुती 51 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। करन के हमारे प्यारे भाइयों, पछ शेवारी म जनस के लागो, बापू तारी शक्ती अंगाराम, नंगाराम, अन वजी भोग भंडाराम। पछ सेवा भायार अंगारा काई कीदो? करताणी सेवा भायान पुकार कीदे, पुकार। हा, करताणी एक पुन्हा रूपी म पेले कॅसेट फक्त सेवा भायार नाम गायवाळो छु। काई केच? करताणी चालू कार्यक्रमे पर हमारे बंधु धुमा चव्हाण तुपेवाड़ी तांडा, ए हमारे भाई सामूती 101 रुपया देणगी। ओर बरोबर मारे भतीजो रमेश दयालाल राठोड वाडी तांडा, एणो सामूती 50 रुपया देणगी। ओर बरोबर मारो भाई दयालाल राठोड जांभळीवाडी, एणो सामूती 100 रुपया देणगी। रवींद्र राठोड, ए हमारे भतीजे पोते सामूती 150 रुपया देणगी। लखन मानसिंग जाधव, ई सुद्धा हमारे जमाई सामूती 100 रुपया देणगी। आणि आशिष किरण राठोड, ई हमारे जे तबला वादक छ, हमारे जे ढोलकी पट्टू छ, एनोर चिरंजीव सामू सुद्धा 51 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। ओनो साथोसाथ हमारी बहन ताराबाई विठ्ठल राठोड, ए भेने सामू सुद्धा 51 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। कतानी भजन केच सेवा भाया। हा। तू आजो हमारो भ्रम मिटा, वा, वा। हमार कर्मेर दोष देन हाटा, हा। अन हमार नीतिमत्ता सदेर रखाड़, सदेर। रखाड़। सेवा भायारी लेलोनी राखा हो। कालेच राख। राखेम काई छ? अरे आपणी बाई मनक्या राख काई करच? ऑफिसेम कारण पोस्टेम धकेलच। म्हणजे कुणसो दी चुला सोबत रच। एक ऑफिस आणि एक पोस्ट रच। जे चुलो चालू करेच, वो ऑफिसेर राख काढतानी जे बंद पडो काई छ, वो पोस्टेम धकेल दच। आणि सेवा भायार राख, वसंतराव नाईकेर राख, जगेन चाटन खाईन कोनी पुरी। पण ओर माई शक्ती काई छ? काई शक्ती छ? आई वाळे राले लोणी। सेवा भाया नाम तारो शंकर। ताती धुजाचा डोंगर भाटा वजी कंकर। छेले धुजेवाळा, डील हलायवाळा। असे ढंग मत करेस रे भिया। ओरा मुंजा लगे थांडे। कलियुगे माई छेले धुजेवाळा घणे संत वेगे। काई? धुंडीदास महाराज केमेलच, मटक साधू फार झाले म्हणे आम्ही संत, ज्याने त्याने स्थापन केले न्यारे न्यारे पंथ. भोंद्याचा उतवाल सून नाही गाव आणि अज्ञानी लोकाची. बस करतानी अज्ञानी लेवाळ चाव। सज्ञानी बळे करता ई सत्संग छ, ई सत्संगरो मेळा छ। करतानी पुनरुपी हमारे भतीजो राजू किशन लखवाड़ राजपूत ए सामुती 51 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। आई वाले राले लोणी। करतानी पुनरुपी हमारे जयसिंग मानसिंग चव्हाण आणि ओर पिताजी मानसिंग चव्हाण, ए दोई मा बेटा सामुती 101 रुपया देणगी। धन्यवाद सर। ओनो बरोबर आत्माराम पवार, तंटामुक्ती अध्यक्ष, जांभळी तांडा, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद, आणि गणेश प्रल्हाद चव्हाण, रवी लक्ष्मण पवार, ए तिन्ही साडू सामुती, ए तिन्ही जमाई सामुती 51 रुपया देणगी। धन्यवाद। बरोबर हमारे भाई रामराव काळू राठोड, एणू सामुती 21 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। कताई केरच, काई केरच, उ शक्ती अतरी मोठ छ सेवा भाया। उ छेले धुजाडे कणाय दे। वा, वा। आणि उद्या एक चकटीभर राख दे दिनो, तो दुख्यारो दुःख निवार जाव। कोनी काई? दुख्यारो दुःख निवारच। आणि आपण जर किलोभर खागे, तो आपण दुःख निवारच काई? का छेनी? विश्वासेमाई सेवादास। प्रेम लगाव, प्रेमेमाई परमेश्वर छ। कथानी कच, चांदा गटल्यारो वडत्या पक्को जादूखोरा। शिंगर्यान बाईरो पेढान लेगो सेवा भाया रे समोरा। पाटी, टोपली, खविया, मंडाव, घुगरा, छाटिया चढाताणी सेवाभाया समोर 70 लोकूर मेळवले, डफडा वजातो ग्यो। बापू, 12 वर्षेर बोडी छ के लागो नायके, 12 सालेर वांजडी छ के लागो, फलपुत्र वेरे कोनी, येन बेटा चावछ। याडी एकदम आज भक्ती करे टेमे तीन वाते के लागो तो। पेल दुजन भक्ती करेवाळो कोनी। दुसर वात के लागो, हिंसा करणो भक्ती करेवाळो कोनी। तीसर वात के लागो, सगुणा मार मुंडे बेसच, मार जबान जे खरी तो भक्ती करू के लागो। आवाज दिनो सगुणान। याडी, 150 लोक आयच का डफडा वजाते। वरो डफडा वाजच का मार लफडा पांगच। बिदर छ के लाई बिदर। ए माई मार तू इज्जतेरो कतरो वे मत देस। करताणी सगुणा याडी प्रार्थना कीदो। सगुणा जीभे पर बेसगी। अन के लागी सेवा। एन के लागो अंगारार उदी। आणि एक नारळ बाहेर खोळेन घाल द के लागो। आणि द के लागो आशीर्वाद की नायकेर बोडी 12 सालेर वांजडी छ। जो याडी तोर सात बेटा बी एक नक्की द के। सेवाभायार जबान। दादा के लागो, भुंदिया वळखो काई के लागो न, मारकन 52 गाडी वाळो छ के लागो। पण मन वळखो कोनी, वळखो? अब वळखो कोनी करन केर बाद म मेळो वापस चलेगो। आधी वाटे चिंगर्यान लगवी आई। चिंगर्या मनख्या वेतो। चिंगर्या सप्पाबाई बणगो, सप्पाबाई। बणगो। कारण जर कधी भगवानेर वाट जाहीर विय, तो वर शांत रीते जाहीर हो। आणि जर आपण के लागे, देव माझा आणि मी देवाचा, आणि आपण के लागे, मी देवाच्या बापाचा बाप करताणी चालेनी। कथाई कच, राम तेरो राम साई, देवा तेरो देव साई, ठालो पालो कोई वचया झेरी, मोत आई रे भिया, शिवा शेती छानी थांडो घरा हो। पछ जायच केर माई, अन जायच कत कोनी, ई मनक्यान कळी चाव। मनक्यान कळी चाव, केती लढेर छ। केर जान पगू पडेर छ। कताणी जतरा दया क्षमा शांती रखाड्या, वतरा आयुष्यमा आनंद बी आनंद। आणि आनंद मळाय करता जीवन छ। आनंद मळाय करता जीवन छ। कारण संत कच, मनुष्य देहाची निदाने सच्चिदानंद पदवी घेणे, एवढा अधिकार नारायणे अवलोके लावले के। नितर पछ जन्म मळोस ढेर पण गण छेनी सदेर। हा, कते दियायचा, आता लाय करेचा काई, आणि मालकेन केरचा काई, येरे परता मनक्यान बुद्धी चाव, बुद्धी। नितर पछ आरे छान जारे छा, आरे छान। कारण मार शेवटे भजन कूचू, आयर छ, जायर छ, पण वो जान काई केर छ। कुणसी दुकानेरो माल सारा छेनी भरोसो, छेनी भरोसो, कतरा दुकान सारा। कुणसी दुकानेरो माल सारा, छेनी भरोसो, छेनी भरोसो, कतरा दुकान सारा। कुणसी दुकानेरो माल सारा, छेनी भरोसो, छेनी भरोसो, कतरा दुकान सारा। मन वाटतो तो जळगाम कार्यक्रम जाऊ जन फक्त 30-30 ग्रुप लागतो तो। आता पण 30-30 ग्रुप लागगो मन। हा, करताणी सुनील प्रकाश राठोड, ई हमारो पोतो, 30-30 ग्रुप, एनु सामोती 101 रुपया देणगी, धन्यवाद। ओर बरोबर मार 2 नंबर बेटी ज्योती गणेश चव्हाण तुपेवाडीकर, ए ताई सामोती 100 रुपया देणगी। वसेज हमारे बंधु शेषराव दामू चव्हाण तुपेवाडी तांडा, ए हमारे भाई सामू सुद्धा 101 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। कारण भजन कच, कुणसी दुकानेरो। किरण, सेवालाल, सेवालाल करे करता टाइम कतरा छ, दन कतरा छ। कोई बचपणेम भजेनी, हो। जवानीम भजेनी, हा। अन पछ बुढापणेम काई से मुंडागेर खोबळा चल जावच। जन कच, सेवालाल, सेवा लाल। सेवालाल आवच काई? आयेनी। आयेनी। देखो, बजाजेर गाडीर वेगळो कारखानो छ। हा। बरोबर छ? हिरो होंडा गाडीरो अलग। वेगळो कारखानो छ। हा, बसेर कारखानो अलग। वेगळो छ। पण आपणो कारखानो एक। एकच छ। कत छ? कत? जिसने तुझे बनाया, प्रभु क्यों भुलाया? जे घडन मेलो छ, हा। ऊ एकच कारखानो। वा, वा। आपण से एकीच कंपनीर माल छ। हा। फक्त बदल काई किदो? चेहरा। येर चेहरा वोम कोनी भळे दिनो, वोर चेहरा वोम कोनी भळे दिनो, रक्त सेर माई परमात्मा सारखो रखाडो। जात वेटो, पण रीत कोनी वेटो, रीत कोनी वेटो। करन भजन, कुणसी दुकानेरो प्रकाश महाराज, भगवान भी काया बणान मेल दिनो। सोने सरीक उत्तम नरदेह देतो आपणेन। दिले कपडा वेगळे वेगळे प्रकारे चढाये। आखीर माई चष्मा घाले। 50,000 फोन वापररे छा। कोनी काई? खिसे माई डायरी पेन छ। कपडा दिले, कपडा उन नीळ घालताणी धोळे फेक छा आपण। कोनी काई? लारके लागते, मुखडा शराबी, डोळ्याला धुंदी। हिरो केताणी चलेगे। कोनी काई? ऊ माल वेगळो, ई माल वेगळोच काई? पण माल वेगळो करावं विष्णू महाराज। जे टेमेन ई मनक्या कधी गाडी परती पडगो। हा। ये टांग तुटगी। ये टांग तुटगी। अजून काई घालस माई? सळाई राड घालस। आणि वोती न चाले जमो, तो तिसर काई? लकडीच। जन वोन केमेले छे, दो थे तो तीन हो गए। तिसरो आधार आपणेन। आणि नजर जर कधी गाडी कमीत कमी एक 10 किलोमीटर आपण देखते ते। पैठण सामू बस जारी छ, ट्रक जारी छ को। अब कडेर मनक्या दखायनी। कारण कसं, दो थे तो तीन बन गए और दूर थे तो नजीक आ गए। म्हणजे आता हनु आखी आड हात लगान देखो, अजून कळच, ई मनक्या कोण छ। आणि मा तो एकीच कंपनी छ, पण साधेच कुणसे माई आपणेन, तो ई मनक्यान कळेच। कुणसी दुकानेरो कट्टन चालू कार्यक्रमेपा हमारे भतीजो छब्बू गोविंद राठोड एणु सामुती 51 रुपया देणगी। वसे प्रकारे हमारे विजय मास्तर म्हणजे गुरुजी, हे हमारे भतीज सामुती 51 रुपया देणगी। ओन बरोबर दुसरो नंबर भतीजो रणजीत राठोड, ए भतीज सामू सुद्धा 51 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। कुणसी दुकानेरो प्रकाश महाराज, एके ठिकाण केमेल छ। मनक्या जन्मो जको खाय करता बसरो छ, क बसताणी खाय करता आरेरो छ। अभी उलट सुलट वात छ। एक कवी के लागतो, इंग्रज काळे बेरो, "Eat to live it and not live to eat." म्हणजे ई मनक्या खाय सारू बसरो छ, क बसताणी निस्ता खान बेटो छ। बस कशी करता बसेर छ आपणेन? खाय करता? अरे, फेर उपयोग करे करता। जिंदगी बार बार छेनी। करन कच, कुणसी दुकानेरो। हात दिनो, पग दिनो, दिनो तोन डोळा। मुंडो दिनो राम भज, सुखेरो सोहाळा। वा, वा। मुंडेती आनंद मळच बोलतानी। आणि मुंडेती गाळ दिनो तो टोला मळच। आणि मुंडेती राम भजे तो आनंदरो सोहळा उत्पन्न वच। हा, पछ कतराई चढा ताले पर तीन ताल। सोबत आयवाळो काई? आयवाळो कोनी। वतराज कोनी रे, तोन पग तीर्थ करेन दिनो। हात धर्म करेन हात दिनो। मुंडो भगवंतेर नाम लेन दिनो। आंखी भगवंतेर रूप देखेन दिनो। कान तोन नामेर चिंतन सांभळे करता दिनो। पण तू तो जतरा 32 काईच मुंडा जसे साबणच हजम कररो छी। बस भगवान माफ करी काई? भगवान माफ करेनी, भगवान माफ। आवडा भला काया दिनो सुंदर शरीर। तुला प्रमाण केमेलच। चलकोडी आणि वानरेरो। माळगो तोडन फेक दिनो वानर। आणि काकडे लगी। जना वानर काई कच, हात दिया, पाव दिया। पर क्यों नहीं छाया? पछी मनक्यान कळी चाये, जगेर माई तीन वाते आवश्यक छ। रोटी, कपड़ा और मकान। मकान तो छोड़ दिने, पण खुली दुकान मांडन बेचे। कशेर? गहू, वडद, चावळ, पत्ती, सकरेर दुकान मांड दिने। वो दुकानेम काई छ? फक्त तो कमाई छ, द्रव्येर कमाई छ। जे नामेर कमाई करेर भी हो, वोरी हरनामेर दुकान छ, हरनामेर। म्हणजे सोने सरकी ये काया छे ना वाया गमायर छे, वाया गमायर। भगवंतेर नाम, भगवंतेर नाम। हा, करतानी शेवटी शेवटी म मारे कार्यक्रमेरो ठिकाणा टाइम येतो आवगो। पहिले म आपणेन हमारे मंडळेरो परिचय दूचू। और नंतर हमारे जे स्नेही आमेले छ, शेर माई ठिकाणा आपणे समोर सूचित करेवाळो छू। तर मार कार्यक्रमे माई ई माझे डायवडीती बेठो छ मारो भाई देवीदास यादव, उत्कृष्ट झिलकरी। और नंतर जे जमणे हातेन बेठो छ, ई मारो बंधुर छोरा लालचंद राठोड। और नंतर जे समोर बेसन झाल बजारो छ, ई हमार गणेश गोविंद जाधव। और नंतर ई हमारे रामटेकडी तांडेर मारो भतीजो प्रकाश महाराज। और नंतर हमने जे तबला उत्कृष्ट साथ देत छ, असे हमारे किरण राठोड वाघी, तालुका जिंतूर। और नंतर हमारे कार्यक्रम जे आमेले साथ आवर्जून हमारे आत्माराम पवार, मोटो जमाई कन्नड तालुकारो तंटामुक्ती अध्यक्ष। और बाद में हमारे भाई प्रल्हाद चव्हाण तुपेवाडी तांडा, ये हमारे कार्यक्रम में आवर्जून उपस्थित छ। और बरोबर अशोक भाई पारोंडीकर, और सोबते में हमारे जमाई नंबर तिसरे रवि पवार गेवराई तांडा, और नंतर हमारे भतीज प्रकाश भाऊ राठोड, मार बंधु रामराव राठोड, और नंतर तीन नंबरे जमाई हमारे गणेशराव चव्हाण तुपेवाडी, और बरोबर कार्यक्रम आहे हमारे लाईनमॅन पैठण तालुकारे बिडकीन सर्कलरे बोंबले साहेब, ओन बरोबर हमारे भतीजो कल्याण राठोड, नंतर आये हमारे भाई धुम्मा चव्हाण, तुपेवाडी तांडा, ए ठिकाण कार्यक्रम उपस्थित छ। ओन साथोसाथ मारे जमणे हातेन जे बेटे तो आंगे वेळा कॅसेट माई वो आहे कोनी, असे मानसिंग भाऊ चव्हाण, ओर सोबते माई हमारे राजू लखवाड़, जांभळीवाडी राजपूत, ओर साथोसाथ हमारे साडू कल्याण राठोड गाडीवाड तांडा, वसेच हमारे मोठे बंधू गोवर्धन राठोड शिवगड तांडा, ओर साथोसाथ हमारे हरिभक्तपरायण तुकाराम महाराज जांभळीवाडी, वसेच हमारे विष्णु महाराज हरिभक्तपरायण जांभळी तांडा, ओन साथोसाथ हमारे साडू मेहरचंद जाधव जांभळी तांडा, वसेच हमारे बंधू उत्तमराव राठोड, आपणे समोर बेटे हनुमान भक्ता माई सुरसेन भाई राठोड, ओन बरोबर हमारे समोर बेटे हमारे बंधू रूपचंद जाधव, मारो रामराव राठोड, ओन बरोबर हमार भाणजी आणि मार समदणी बी लागच, हमारे मंडाबाई प्रल्हाद चव्हाण, तुपेवाडी तांडा, वतराज कोणी, हमारी लीलाबाई मानसिंग चव्हाण, उपसरपंच जांभळी ग्रामपंचायत, हे सुद्धा कार्यक्रमेम हजर छ। हमारी मासी भुराबाई चव्हाण परराणी तांडा, हे ठिकाणी सुगराबाई आत्माराम पवार घाट।